लाग्या के भाई क्यों झूठ बकावै, इतनी भी सुथरी कोई बहू होया करै के? अपनी सच्चाई में के बताण लाग्या, के लिख दिया कवि ने। झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं यारे हो। झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं यारे। सारे मिलके मन्नै जीते नै मतना मारो हो। सारे मिलके मन्नै जीते नै मतना मारो। मन्नै जब देखी जाके, घूंघटा उसका उठा के, मन्नै जब देखी जाके, घूंघटा उसका उठा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के, पड़्या मैं चक्कर खा के, आया सूं जान बचा के। घणे थे माणस, घणे थे माणस, ओ ठुकरा भी सारा, ओ देखण नै, देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। ओ देखण नै ना जाइयो, जान का गाळा सै। कैसे? के बताण लाग्या के भाई, इतनी सुथरी बहू देख के, भाभी देख के, तेरे मन में कोई विचार नहीं आया के? बोला, आया। बोला, कौन सा आया? के लिख दिया, के बताया? फेर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले भाभी। फेर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले भाभी। फेर मैं बोल्या, मेरे लाड लडा ले भाभी। मन्नै तेरे गोड्यां के बीच बिठा ले भाभी। करता तेरी बड़ाई, रह जा मन की चाही। करता तेरी बड़ाई, रह जा मन की चाही। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। मन्नै के बेरा, मन्नै के बेरा, यो फूल सिंह का साळा सै। हे देखण नै, देखण नै, जान का गाळा रांडा मतलब जिसका ब्याह नहीं हो रहा। आज तो घणी आ रही है, गल प ल्यो। चिंता ना करो, मेरी बात सुनो। कह दे छैले। इस थानागाजी क्षेत्र के अंदर ये सबसे बड़ा प्रोग्राम होता है, जितने भी रांडे हैं सभी इकट्ठे ही भेले हो लेते हैं। साल में एक बार नंबर आता है हमारा, तो आप चिंता ना करो। मैं ये बात बोल रही हूँ। जिधर इशारा करोगे ना, उधर ही रांडे रांडे बैठे, चाहे भले लुगाई घर में दो दो ही हो आग लाके, लेकिन अबार तो सब रांडा ही बैठा सै। इसने सारी परख हो रही है, के बात है? परख की बात। सारे यूज कर लिए तन्ने रांडे हैं। जी, आपने एक बार कही और कम से कम 50 लोगों ने हाथ खड़ा करा रहा कि सबके लुगाइयां सैं। लुगाइयां हैं? सबके औरतें हैं घर में। के बेरा तन्ने? मन्ने बेरो सै। अच्छा, अगर नहीं पाई तो ब्याह करवा देगा? चिंता ना करो, मैं सबसे पहले तो तेरो ब्याह कराऊंगा उसको, इनको। अच्छा। क्योंकि, क्यों? मैं तो खार की हो रही हूँ। ए, देख सुने आरती जी। हाँ। आरती जी, देखो, ये छोरो बैठे, देखो, देखो, ये पीली शर्ट पहन के लड़को बैठे हो, कित्तो सुंदर लाग रहे हो, लेकिन देखो, आपकी हाइट हेल्थ को देखकर आगलो घबरा गयो कि मेरी बस की कोनी, पापा संपर्क करो, ताऊ को पकड़ा रही हो सै। बोल। हाइट की बात आवे तो तेरे पे चुंदड़ी गेर द्यां। ना, अयान की बात भी कोन्या। तो? लेकिन मैंने देखा है कि हिंदुस्तान के नक्शे में हरियाणा एक छोटा सा राज्य है। हाँ जी। सबसे छोटा राज्य है। हाँ। लेकिन बेटा, छोटे भले ए हैं, पर उड़े बारूद हो, बारूद। मैं यही कहना चाह रहा हूँ कि लेकिन आइटम बड़े जोरदार दार अपलोड करे हैं, पता नहीं कहना कहाँ से, अलग अलग साइज का, ऐसे सा है भाई, जे पूछे मत। एक दिन की बात भाई, पहलवानी देखना चले गया, हरियाणा के बड़े बड़े पहलवान आए। अच्छा। अब भाई कुश्ती लड़वान लड़ गया, तो बोले कि शीतल आ रही है, शीतल। अब मैं भी समझ बैठा, मैं कि कोई शीतल छोरो ओरो हो गयो। अच्छा। एक फिल्म में देखा था, जो नाम तो ले रहा शीतल का, वो पहलवान आया जो छोरा है, तो मैं कहा, यार शीतल नाम छोरा को भी होवे, छोरी को भी होवे, लेकिन भाई वो पहलवानी में उतरी जो छोरी, उतरी शीतल। ओहो, शीतल बिल्कुल तुम्हारी तरह शीतल। अच्छा। आगे से ऊपर नीचे सब जगह से बिल्कुल पूरी शीतल थी भाई। आरती जी, आपको देखने के बाद मैं ये कहता हूं कि हरियाणा वाकई और धन्यवाद। अरे, देखो, मेरे पर कितना ए पानी मार ले, तेरे गेल्या ना चालूं। क्या? मैं समझ में तो तेरा आती कोन्या। मैं क्या करूं? और अरे, मैं क्या करूंगा? ले जा, मेरे तो ऑलरेडी दो दो और तीसरी और घुसबान लाग रही है, खड़े क्या करूंगा मैं? अच्छा। और ये सब देन मेरे गुरु जी की है, ये कुर्सी बैठे नहीं है लीला कुर्ता पहन के। हाँ। अच्छा। बस आपकी देन है, क्योंकि गुरु करे सो चेला करे। देखिए, एक चेला हमने भी छोड़ रखा भाई। और देख, मेरे तो तीन ही है, मेरा गुरुजी तो पांच पांच लेर चाले है सागे एक बार। एक चेला हमने भी छोड़ रखा, चेला। अच्छा। हाँ। कौन सा चेला? कौन सा चेला मतलब? चेले तो बतेरे हैं, पर एक चेला थोड़ा स्पेशल हो रहा है आजकल। अच्छा, एक है? हाँ। और मैं आपको एक बात कहने आ रहा था, एक बार जोरदार हमारे आरती जी के लिए जोरदार तालियां बजाएंगे। बड़ी सुंदर रागनी चल रही है दोस्तों। और मैंने देखा है अभी हमारे भारत देश के अंदर, हमारे राजस्थान में एक बहुत बड़ा कहर चल रहा है। और वो कहर, एक समय आया था जब कोरोना का टाइम था, तो आदमी जाति पर, प्रजाति पर वो कहर आया था, और अभी चल रहा है गौ माता पर। हमारे बीच में एक ऐसा आर्टिस्ट है जो अपने जिस्म यानी पूरी जान से खेलता है, जिस्म और जान से खेलता है, खतरों का खिलाड़ी, वाह। जो कि हमारे एंटिल फिल्म्स के प्रोडक्शन के नेतृत्व हैं, उनको तैयार किया गया है। वही आर्टिस्ट हमारे अमित जी चौधरी के शिष्य हैं, वही शिष्य इस मंच पर अगली प्रस्तुति देंगे। जो बार बार उठ के जा रहे थे, मैं उनको कहना चाहता हूं कि अब कोई ना उठ के जाए, कला का पूरा आनंद लेके जाए। कलाकारों के लिए आप लोगों ने पैसा खर्च किया है, ये ना सोचे कि अमित जी चौधरी के प्रोडक्शन में अब कलाकार खत्म हो गए। नहीं, यहाँ तो रोज नए नए लॉन्च होते हैं भाई। एक बार जोरदार ताली बजाओ, क्या बात है, thank you. रोज नए नए अपलोडिंग पर लागे रहे। बता दे मेरी ब्याह की बात, ना के हो जाएगा रे। फूल ने कह के मेरा भी करा दियो ने ब्याह। फूल ने कह के मेरा भी करा दो ने ब्याह। जोड़ूं सूं हाथां, मेरा भी करा दियो ने न्याह। जोड़ूं हाथां ने, मेरा भी करा दो ने न्याह। मेरी भी जान बसा दो, फूल की साड़ी ला दो, मेरा थम ब्योंत बिठा दो। साड़ी ला दो। फूल ने कह दो, फूल ने कह दो, ना जीवण की ढाल सै। ओ देखण ने, देखण ने ना जाइयो, जान का राला सै। ओ देखण ने ना जाइयो, जान का राला सै। क्या कहने? मर जाओगे थम जितने सो छोरे सारे। मारे जाओगे थम जितने सो छोरे सारे। रे भोत करे सैं वो नखरे रे न्यारे न्यारे। भोत करे सैं वो नखरे रे न्यारे न्यारे। सोरखी गाम यो सारा फिरेगा मारा मारा। सोरखी गाम यो सारा फिरेगा मारा मारा। चले न विनोद का चारा, मरेगा यो ते कवारा। चले न विनोद का चारा, मरेगा यो ते कवारा।